हम प्रिंस अहाँ सबके प्रणाम करै छी। हमर मम्मी पूनम मिश्रा के यूट्यूब चैनल के सब्सक्राइब जरूर करू और घंटी के निशान के जरूर दबाओ। जय मिथिला, जय मैथिली। जुग जुग जिए जुग जुग जिए भवन के भाग जागल हो। लल्ला ओ लल्ला ओ लल्ला लाल होई है फुलवा के दीपक मनवा में आस लागल हो। लल्ला लाल होई है फुलवा के दीपक मनवा में आस लागल हो। जुग जुग छतिया तो हुए जैसे बापूजी के खिया हमारे के हो। ओ लल्ला मुँह माता चनमा सूरज बाता सगरो अंजोर भइले हो। ओ लल्ला मुँह माता चनमा सूरज बाता सगरो अंजोर भइले हो। ओ लल्ला लाल होई है फुलवा के दीपक मनवा में आस लागल हो।
मनवा